नमस्कार संगवारी हो, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल के ओकर निवास कार्यालय में जाके छत्तीसगढ़ के यूट्यूबर देवराज पटेल ह सौजन्य मुलाकात करिस अउ अपन कॉमेडी अंदाज में एक ठक वीडियो घलो बनइस, "कका, ते टीवी ले ज़्यादा लाइव म स्मार्ट दिखथस।" तो ओखर कॉमेडी से पूरा मुख्यमंत्री सहित सभी मंत्री अउ सदस्यगण मन ह हंसी ठहाका से भरपूर हो गया, ओला बधाई घलो दिस। अउ मुख्यमंत्री ह ओखर ये जज्बा के बहुत सराहना घलो करिस। आप मन ल बताना चाहूँ, देवराज पटेल जो है छत्तीसगढ़ के महासमुंद जिला के निवासी है और जो ह जाने माने यूट्यूबर है और वो कॉमेडी वीडियो बनाथे और एखर यूट्यूब में लगभग 3 लाख सब्सक्राइबर है, जो काफ़ी है। और वो जो है देवराज पटेल जो है मुख्यमंत्री के साथ वीडियो बना के काफ़ी उत्साहित भी है। मुलाकात के दौरान मुख्यमंत्री सहित भिलाई के विधायक देवेंद्र यादव और बालोद के विधायक संगीता सिन्हा और राजनीति से जुड़े कई जनप्रतिनिधि और सदस्यगण मन घलो ओ जगह में मौजूद रहिस। तो चलो संगवारी हो, वो वीडियो ला एक बार अउ साफ माइंड से सुनथन। क्या वीडियो? हेलो दोस्तों, यार छत्तीसगढ़ में दो ही लोग फेमस हैं, एक मैं और एक मोर काका। अउ काका, सब बने बने? बने बने। लेकिन एक ठो सवाल पूछों काका। हाँ। ते टीवी ले ज्यादा लाइव में एकदम स्मार्ट दिखथस काका। तो संगवारी हो, देवराज पटेल से जुड़े हुए एक और वीडियो है, जेमे वो ह बोलत है कि मेरे वीडियो में गलत कमेंट मत करो भाई, प्लीज भाई, दिल पे लगता है यार। तो आप मन भी एला सुन सकत हो। यार भाई, मेरे वीडियो में गलत कमेंट मत कीजिए यार। अरे भाई, भाई समझ के बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार। मैंने आज तक किसी के वीडियो में बुरा कमेंट नहीं किया है भाई। प्लीज यार, मेरे भी वीडियो में गलत कमेंट मत कीजिए प्लीज भाई, मैं भाई समझ के बोल रहा हूँ दोस्तों। प्लीज आप वीडियो देखिए प्लीज भाई, लेकिन गलत कमेंट मत कीजिए यार, दिल से लगता है भाई, आप समझ ही सकते होंगे। मैंने आज तक किसी के में गलत कमेंट नहीं किया भाई। प्लीज प्लीज भाई, मेरे दोस्त हो आप, सब मेरे दोस्त हो, प्लीज प्लीज भाई,